जी नमस्कार, कैसन मान रहे सब। उम्मीद करता नहीं अच्छा होखब। तो देखिए आज हम आ गए बानी गाँव में। ऐसे लोकेशन कुछ अलग बात, छत पर बैठल बानी। अभी एगो नया खबर आइल पावर स्टार पवन सिंह जी के जौन बा कि अंबानी फैमिली से न्योता आइल बा। अंबानी फैमिली से कार्ड आइल बा कि पावर स्टार पवन सिंह को अंबानी जी के शादी में, अंबानी जी के लड़के के शादी में, मतलब वो भी अंबानी हैं, तो अंबानी जी के लड़के के शादी में जो है कि इनवाइट है। पावर स्टार पवन सिंह तैयार होके फ्लाइट भी पकड़ ले बड़े। पावर स्टार पवन सिंह जा रहा बड़े अपना पूरा टीम के साथ, जिसमें कि संजय वर्मा, शायद संजय वर्मा नाम है वो बड़न, और एक जना उनकर मैनेजर बड़े, पावर स्टार पवन सिंह बड़े, सब लोग जा रहा बा। तो देखिए सबसे पहले हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के भोजपुरी इंडस्ट्री में अगर जौन बा कि बुलावा आइल बा, निमंत्रण आइल बा, तो ये सबसे बड़ खबर बा। इससे बनावल जरूरी बा। अब रउआ लोग कहम कि एमे कौन बड़ खबर बा, तो भाई बड़ खबर बा भोजपुरी इंडस्ट्री के अगर कलाकार के अंबानी फैमिली से न्योता बा, अंबानी फैमिली से बुलाहट बा, तो ये सबसे बड़ खबर बा। काहे कि भोजपुरी इंडस्ट्री में बाकी केहू के बुलाहट नहीं है, लेकिन अंबानी फैमिली से पावर स्टार पवन सिंह के बुलाहट बा। यानी पावर स्टार पवन सिंह के कहर हर जगह बा, हर जगह लोग देखल सुनल जाला पावर स्टार पवन सिंह के। तो पवन सिंह के वही बुलावल गइल बा। पावर स्टार पवन सिंह गइल बड़े। पवन सिंह जाके पहुँची है। जैसे पवन सिंह अभी फ़िलहाल फ्लाइट में बड़े, जा रहा बड़े। तो जे भी वीडियो देखा था सब लोग से हम ये कहम कि पावर स्टार पवन सिंह के कहर जौन बा कि पूरा वर्तमान समय तो हर जगह बनल बा। देखी थोड़ा सा लोकेशन बहुत अच्छा बा हमनी के गाँव के। देखे कोयल के आवाज़ रुआ लोग के आवत हुई, पूरा हरा भरा चारों तरफ घर के बा। तो रुआ सब के हम बता दी कि रुआ लोग वीडियो के खूब ज़्यादा शेयर करी। पावर स्टार के फैंस खातिर सबसे बड़ खबर बा कि पवन भैया के निमंत्रण जौन बा कि अंबानी फैमिली से आइल बा। अंबानी के बेटा के शादी में जौन बा कि जा रहा बड़े। पावर स्टार पवन सिंह के जे भी चाहे वाला बा, देखे वाला बा, सुने वाला बा, पसंद करे वाला बा, वो लोग खातिर ये बहुत बड़ खबर बा, बहुत अच्छा खबर बा। बाकी रउआ सब वीडियो के खूब ज़्यादा शेयर करी। चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब करी। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद।